बाबा के कर फोन आवत ओइटी दादा ये कहे के फोन करत को गले बानी के हम इन्ने से फोन करम इन्ने से फोन करम तब समझ में हेलो हेलो फोन काहे नहीं उठो? अरे फोन काहे करत तू का चाहत बतावा ना का चाहत नहीं माने फोन पहले बताओ फोन काहे नहीं उठत है? देखो ससी और ई जे बावन हम रखो तनी बाद में फोन ए जे बावन बावन ई कुल बुझाता तोरा का करतवे ई हमरा के बताओ तोरा बुझाता हम तोरा कॉले न 5000 रुपया डाले के पहले ही हमरा बात देखो सुनो पहले बात के पहले देखो हमार पापा नौकरिया रहन उनकरा से कोई 1000 रुपया मांगत रही दे देत रहन इनकरा से कौन कोची खाती मांगी सब जब ई सामान हमरा के ओ ये काम जी कमी बा तोरा गांव ले मिलते बा ससुराल मिलते बड़ुए बताओ तो हम यही तर घूमी ना हां तू जानता है जूता हमार फाट गुल बा पैंट फाट गुल बा त हम लंगटे घूमी हर जरूरत पूरा करता हूं तो पैसा काहे खाती मांग पूरा करत हवन तू देख ले हम तोरा के बता देता नहीं अगर ना डाल ले पैसा 2 घंटा के अंदर तक पहुंच जेब समझ जो तोरा ससुर तू जानत देखी हम कितना थेथर लइका हन देखो ऐसे मत करो ससी है प्यारी है मोहब्बत तू ही पहले बतावा कि तू कल ना कि सच्चा प्यार हो ऐसे मत करो तोरा के तो तने भाग मनाउनु तो हम खाली पैसा ले 2-4 पैसा ले खाली लाभ रख ले बिना तब तोरा शरीर ले रखती हम तो उसन बानी त तोरा छोड़ देनी तू चल बोले जे बाबे बढ़िया देखो तू एक बात तारा के बता दी तू फोटो रख के तू का करता ऊपर फोटो तू फोटोवा जही कहत है फोटोवा के बात मत बतिया अभी तो मैं यही तरीका कहते ना तू वायरल कर दे चल रहा कि आप पुष्पा याद निशानी रही तो तू का कले रही तू कले जाके भुला जाई हैं मिलाए नहीं की ससी तू बात तू हमारा भी सुतबी ये ओकरा भी सुतबी हम कबो कही ना हैं तू जितना जल्दी हो सके पैसा डाल दे ना तो समझ हम आ जाई ना तो कहू जे आई बा कैस हैं के बात सुनो कैस बा बताओ आए कैस बा तो कहबे तो जो आ जाई ना देखो ससी हमरा पास पैसा नहीं के हम कुछ सुनबे ना करम तू अपन मरद ले आइब ना तू हमरा से कोनो बहाना लगा के अपन मरद ले मांग तो कहू तो पैसा दो काम बड़ू है हेन तेन काहे माई बीमार बिया काहे माई कहे किने के बहु देवे के बताए अपन के बहु न तो कान आँख नाक में के दे हमरा के कौनो चीज सुनात नहीं खे आए का करे कान में के आँख में के नाक में तू अभी रखो ई जाग जाई हम ना रखम हम का कहता नहीं के सुनाते प्लीज रखो तू नहीं के सुनत बात बुझा तू ना तने मन बे हमरा आवे के पड़ी पानी पिए जात नहीं काहे घबराई पड़ू सपना अपना का देखलू हेलो ना जी कहो आए काहे घबराई पड़ू सूती यार सपना अपना देखले बड़ू ना सोचत रही रे कहनी है ना कि भिंडी के सूखा सब्जी बनाए के त सोचत रही रतिया में भिंडी के सूखा सब्जी बनाया जात रही प्यास लागल बा हां पानी पी के आवत नहीं सूती अब काहे एकदम इथु लेखन भइल बा अभी को गर्मी बुझाता पंखा कम चलत वोल्टेज में कम चलत हमरा कुछ बुझाते नहीं खे सपना नींद थोड़े सही रह ए जे एगो बात पूछी आपसे हां बोला कोनो चीज करे के चाहिए तो सोच समझ के करे के चाहिए ना तो जौन अभी हम कर्म करत नहीं ओकर फल हमरा भविष्य में मिल सकेला ई जे भोग के जाए के बा कोनो चीज करबू ई जे भोगे के बाटे ना सोचला समझला के बाद बिना कोनो काम कोई नहीं कदम उठावा जाला तो सोच समझ उठावा जाला का कुछ बात बाटे ना ना कुछ बात नहीं काहे वैसा कुछ सवाल पूछत हो हिंग तेल धोइले बनी का ओ दिन बार बार दुखाता ओदिनो हां ओदिनो ले रही ना हां कहां धोइले बनी देखो तुम्हें तारे के न देनी जल्दी सूत जाई आप सूत जाई पानी पी के आओ तनी हम सूत जाई सूते आ रो पियो में लेके आओ तो पियास को के ला ले या हम ले का पूरी का है ना बड़ा दिया था कभी तो पता नहीं कि उठाती है बैठाती है कुछ बात नहीं है ना बाप हो बाप कैसन नथी एगो दिन होता हुए केने बड़ हो बड़की हाँ मम्मी जी चल के बजरिया ले थी कल देल जा चली जी मम्मी जी नेवता तना नथिए पड़ जाता तो माथे खपतान हो जाता नेवते का पैसा बुका जाता फेरिया वाला त काहे ना ले लेनी ओकरे भी से जी निमन ले ले रहे हो 200 के देत रहे निमन कोनो गत के ना रहे बुझात पवनी वाला लुगा के जई ने माता पे तो लोग का कही हन हां ये दादा आजकल नियम ना हो गइल बाटे कि जे जैसन साड़ी देता ते तुरंत वापस आ जाता टुए आ उहे बतिया न बात अपन मर गई रही
तो जी हमार बुढ़िया न बहिनिया के ससवा के बहिनिया लेके आई रही सन न लुगा ऐसन एकदम बेलूर की न की का बतला के वैसन त पौनियो के ना दियाला उहे आ बतिया मांगत ऐसन बढ़िया बढ़िया साड़ी नीमन नीमन लुगा कि हमार ई ना रहे हमार ऊ ना रहे आ तोरा में के लिस्ट में नाम डाल के पैनवा फाड़ के लिख के ओकरे में कपड़ा में डाला गई रहे ओ सही आजकल हैं? होते बताओ खातिर केहू के दुख लागो के तित वो लागो ठीक बाटे तब वो ठीक न बाटे बा। जी कि जे जैसन देता ना वैसन अपन तुरंते हमें वो कन्या समय हो, लौटा द एगो लड़कियों के न चाहे कपड़ा। हाँ तो चाहिए ना जी बेटी के बियाह है तो ए मम्मी जी ये सब छोड़ी हटाई ना ए छोटा की काहे इतना मन गुबाई रहतिया जी का आए ना जाने न। कोई से हंसतिया ना बोलतिया ना बतियावतिया हम गइबो कइनी के का हो छोट को कुछ भइल बाटे त ना दीदी जी कुछ नहीं खे भइल त माई बाबू के याद आवता हैं त ना दीदी जी त करी जब तब कुछ काहे कहबे ना करी तो कैसे हाँ, जानब। तब काहे तू मन गिरैले बतावा। बाड़ू अच्छा लागत टुए त दीदी जी कुछ नहीं हमरा के अकेले छोड़ दही जा त हम कहली अकेले ही ना बाड़ू बेटवा अभी घर में नहीं खन तू अकेले ही ना बाड़ू खैलू कि नहीं त हाँ नइखे भी खैले जा तनी खा ले तनी करे न पता ना ओकरा का भइल बाटे कि खाली रवा खैलू पूछ लेले तो के रहती ना पूछा अभी एके ले ना पूछल कितना ले पूछा तन बताओ ते कुछ हो अभी पते ना नहीं अभी तो गोबरा पात के अभी लगले आइबे कइनी हाथ धो के बैठ कनी खा के तर तैयारी हो जा चल चल के किन के ले आवल जा दोनों ने। ठीक है बाटे अजी मम्मी जी हम्म? उ अथी उ गैया के न जर्सी गैया के ओकरा चरवो खत्म हो गइल बाटे दाना लेवे के पड़ी दानवा लेवे को ये देखा तड़ू नतिया चोकर कितना दिनों पे दिन महंगा कुल बसन एक बोरा के लागत 1500-1600 तब का करम माल पहले मवासी रखले 700 बानी में 500 में हो जाता रहे। तब देखा ही के न बाटे वही में न जी अरे वही ले हैं? तो मन खपता मन करता कुल्हिन के बेच बेच के बकरा बकरी कुल्हिन के हटाइए दी हो झूठो के कबाहट वैसे हमरो जीव के जंजाल भतनी घास गढ़े जा धतनी कुट्टी डाला ततनी गोबर डाला बुढ़ऊ हाथना गरियलन कहतन घर में घुरघुरिया करते ए हां जहिया तोरा के हम इथी सुटवासी बताओ तो एबे खिस बरी के ना बरी खिस भरी ना जी बोले के हैं? बुढ़ाई जाता उनका बोले के लूरे नहीं के होत बुढ़ाई जाता ना बोले के लूरे नहीं के होकल जात का अरे जाने कहां का ऐसे करम कइले बना आ खाना रवा खैनी ही दीही ना हो दुगो सवेरवा के लिट्टिया खैनी बसी के वही घर ले मन नहीं के कत खाए के चला तो काहे बसिका खाली ना जब खाली ना तरवा के पचबे ना करेला तो का करबू कनी दवाई खाए के रहे ना बन रहे तो कनी खा ले तनी गोड़वा आराम मिली जानता अरे ना। तो का करब हमू तो एनी ओनी रह जतनी आ देखता ही बानी के माल मवासी आदमी रखले बरन तो करिहन धरिहन नाही आ चलिए बसिंगा घसवा वाला मन तक काट उठ के कुटिया उटिया दे के आ चल जेती बबुआ ने लगवा देतन जा हैं हां चला चले के कर वो दे। बेरवा से जी मम्मी जी अभी नहीं अरे घम हो तो उग जाता हम मन देखत कैसन हो जाता घाम देख के रुआइन पराइन मन हो जाता हाँ तो चले के वो बेरवा से चलो ठीक है बा वो ओरिया ले हम ठीक है बा। ठीक ना हम्म आ माल मवासी बरन आदमी भाई करके धर के जइबे ना करिहन हो आ माला को तो कने वादम चुपचाप लगैले रहती है मन गुबाइल भी है पता ना ओकरा का भइल बाटे का नहीं के भइल आ ना बढ़िया से हंसी से बोली त अपन कमा धनमा करित त ठीक न रहे हो ऐसे हम चल गई रहती ना जातनी बरसिंग में घास से काट के तब खाई हेलो आहो खेलवाड़ी काने बाड़ू कबे ले फोन करता नी कि तनी माई ले बात करावा तो अच्छी पैसा कहतनी फोन नहीं के उठावत जा आहो भौजी आ कहनी ह माई के पेंशनिया मिलल बा ना ये उजो नहीं के मिलल हमरा सासो के नहीं के मिलल जान जा आ का दु बिहार सरकार भी पैसा नहीं के हां तो 10,000 लेके गुल्लर भइलू ह जा गप दे लेलू मोबाइल 10,000 के कुल कहां से आवता बतावा ना घबराए के नहीं के माई का चिंता में रहे लेकिन हम जननी हम उहाँ के कहत रहनी हमरा घरे आहो अगला रुजा महीना के में माई मिली पेंशनवा मिली एऊ महीना के वो महीना के अगला महीना में मिली हां के करले बथियो तो हो चलो ठीक है बाटे तारा के खोजत रहनी है ने होने तू ठीक बाटे हो भौजी तब आवत त बात कराव दिन भर बकरिया चराव तरु गोड़ तहर में माई। सटिया भइल बा ठीक बा कह दे चिंता ना करे के मिली ओकर पेंशनवा कटल नहीं खे ठीक बा माई ही अब पेंशन नहीं खे मिलले महीना में त काल रोवत रही कि ये बच्चे एगो आधार रहे वो आधार चल गेला त कट गइल चेक 50 बजे के कइले बिया त नहीं खे आई हां कितना अगले मिली महीना में पेंशन मिली अगले महीना में मिली पेंशनवा हां अगले अच्छा महीना में मिली कनी नो ना चलबू कहवा जी बजरिया में का बाजारी में देखा कहनी नु त हमरा नेवता परल बा तनी 3-4 गो बढ़िया बढ़िया साड़ी किनवा दे तार जान पहचान के बाद दुकानिया जो तारा गांव वाला हवन बेटा उगा
आज त यहाँ के फोन करी ना तब न जाई ना त वहां के त नहीं खिकानी काने गइल बनी काम पर तो फोन करके पूछ ल गिरल बा देखी त हई रहल देखी सुगा आ फोन करके अपन मर्द ले पूछ ल चल कि कह देता नहीं कि वो आदमिया के कह देला दुकानिया वाला के आ न काजी बुझाता कि रखले बनी का रे वैसे के बतियावा तनी मने हमरा से कम क दी जितना के बा तनी कने ना एगो पूरे जरूर 10-20 हमनी कम क देवेला उहे बतियनु का है एगो एगो जान पहचान के दुकान एगो ना जान पहचान के ठगेला सना तू ओ घर के साड़ी लिवल बड़ हमें पतो ही कहत लई बड़ा की तो वही दीदी के लिया के चली चल रौरा के वन पीस किनवा देतानी जनी उ का कहला हो कुर्ता बाटे मस्त सटर रही देह में हम का करब पेन लुंगिया लेखा अम्मा ठीक रही रौरा गाड़ी दे खातिर। देबे सब पतो बाड़ू नहीं के गाड़ी तू पहनबू तो ठीको लागे पतर छितर बाड़ू अब हम बूढ़ा नहीं हम कहां पहन के आके करे तू पहनबू तो देखैबू अपना अरे भैया लोग के अपन इथी लोग के जइबू त बियाह न भाव का दो तारा बहिनिया के बियाह आसो नहीं के पड़ल जी पर साल पड़ल बा ठीक बड़े जन जानी कभी नहीं हाँ, के पर साल पड़ल बा। आई लो बेटा आइलन काजी अच्छा, बाबा के जी पीछे मेहरारू खूब हाथ गोड़ में तेल पानी करतिया ना ओहू में कमी होई चली ठीक है बा ना लागते बदे चिकन चाकन भइल बा बुझाता कि सेवा पानी भइल बाटे ना आ तू अब भेजा का गुला अब तेरा नहीं घरवा तो पीछे लगुआ लागल चलेला जा तनी कहां गइनी केकरा घरे बतइले ऐसा कोई घरे ना मिलले हे जा ही हो मैया देखलू ना उहे लुगा किने खाती जी बगवा जी कहत दे बियाह पैसा करबा बा ना। जाई बजरिया अब हम जेबे को तेहू जेबे तो जो तू ही बाजार तक ले चल चल कौनिया बाड़ी रे ना हां अच्छा चली ठीक है बाटे अब बाड़ी ना खाए पानी करते लूर रहन निमन बा ना हां हां एक कोने एक पुल में काटे लायक नहीं एक एक कुल में सुंदर त बटले भाई सुंदर बाड़ी छोटा रसी तहरे निहन बाई छोटा रसी तारा निहन बाई हां गोर बाई हां छनाका गोर बाई छनाका गोर हां ठीक है गेहुना मनवा रंग के हां गोरैया जानियो ए गोरैया पे सुघर गेहुना मनवा रंग के देखो ई का कहती है अरे नतिया हमारा बात के नीति में कहावत ह बूढ़ पुरनिया के कोनी नो जो आवतन जो सांप के रंग के भाई हाँ, हां बहुत कहे मेरा के मतलब बुआ यहाँ के बा गहुमन सांप अरे जो रे कहां बाद में जाई तू बतियाए लगू तो कहे लगी नो तो चल चल हमरा तू कहां घुमत रे जाए के भाई तई में ना बियाह नु परल बा नतिया हमरा बैठल रहनी तहारे में हरिया कहती है तनी बाचल बा मम्मी जी दी छाप दी तो छाप हे नहीं यार छपवाइला है नहीं किसका उल्टा आ जा दे ऊपर के नु कोई देखी रे नीचे के देखता हई तोर हाथी पर नु छपाला त हे ने छाप लेल बड़े देखी कातना निमन कनेवा रखलिए काजी तब का देखा कितना कहां लूर बटे हमारा लूर बाई कुल के देखी जी बाबू जी कातना और माई के और बाबूजी ले प्यार बा देखी बाबूजी के नाम बा आई अम्मा जी के नाम ना अम्मा जी अरे वे कोने हुआ छपल है कति दिन मम्मी जी नयका डिजाइन में छाप दी तो कोने छाप त हे नहीं छपवा ले बेला मैं हदिया राग में जाई बजरिया तो लेके आई तो छपवाई या में रखल जाला कौन शक्ति हो भौजी बाकी हो पागल भइल बड़ी शक्ति घाला नजर ना लगी उल्टा कहेलू बुलाई अरे मैं चल जल पैसा दे चलू भाई चल आओ तनी खोइबे ना चलो घुमा ले आई अम्मा जी जरे जाइम 0 रुपया जानते हैं कि कितना शक्की बनी देख लेम का हो तो जाई का घूमत रहते हां तो कहन कि ला अब पूछावती है बतारन ले सीधे आई तरह कही ना कि अब अपना से ना तो कनी ने पूछावता ई सब ओकरो लेकिन लूर ना भइल ओकरो विश्वास ना भइल तो दुगो लइका फैका हो गेलो सब तब बेटा ले बतियाई एथी करी आ रखना रखनी रखी ये तो बाजार लिया कि चल गुनी तो रख लेनी अन्ना चल जी, तू पैसा देखना लेट होता घमा में जाई चल ना चल चल मन न देख मन कत छोटा कबार दे चल अरे दादा बे बियाह शादी भइल झोटा पकड़ा तनी लइका के बाबा बूढ़ियो लेकिन रंगीली है याद ले उनका राचारा में धूर ना लागल आदमी कहेला कि बूढ़ पुरानी आदमी हो चाहे लइका फैका हो रहा त मार फुहर कम से रहेली सन लेकिन एगो टोला पीहे के बानी की जब से उतरल बानी गांव में तब से यहाँ के चिकने चाकन से खूब घरो दुआर अपनियो रही ना ऐसे नहीं कुल आदमी चाहिए हो दादा हेलो का को तारो माने एकदम माने कोनो बात के भइलू नहीं कि एकदम तनकियो नहीं के सुनत ना हां नहीं के हमरा भी पैसा कहां से ना देबो देम त हम कह देता नहीं छोड़ देम वीडियो फोटोवा नु तो बन जाई इज्जत तू जानत नहीं खीस तू ढेर हमरा बड़ा मत फोटो वीडियो छोड़े वाला ढेर आई ढेर हमरा के टॉर्चर कर लेला जब ना टॉर्चर हम टॉर्चर नहीं कर ये प्यार करत रहो हमरा से बहुत गलती कइनी जिंदगी में एगो गलती कइली बानी तार से प्यार को के बहुत ओकर पछतावा होता हमरा के तो तू छोड़ दे आओ हमारा भिरिया अब ए जे तोरा धान तहरा जैसन इंसान तब तोरा पता चली तू कहत अब छोड़े बाई तू कितना नीच बड़ा हो कैसे कहत रहो हमरा से हम कुछ भी कर सकता नहीं तोरा मालूम नहीं क्यों अभी हमरा के ये से हम कहत नहीं बढ़िया ले डाल पैसा तो हमर जिंदगी बर्बाद मत करो बर्बाद हम नहीं कर तोरा कहता ना बढ़िया तोरा छोड़ले बाई जो अपन ससुरा रहो मरद भी रहो भतार भी रहो
लेकिन यार के छोड़ के तू कैसे रहत है, तोरा बुझाता है कैसे छोड़ ले बा? हमार कुछ फायदा रही तबे नु डलबे कि ना डलबे पैसा बताओ। पहले बात सुनो, आय पहले बात सुनो, हम तारे गोड़ पे गिरा था नहीं तू सब। रोइला ले जे बचे वाला जान नहीं खे टपटप चुआ देनी है, बुझा गुल की हो गुल ना। अब हमरा भी एक के उपाय बा, तारा के हम पैसा ना दे सकी ना, हमरा भी एक के उपाय बा कि हम जहर में कहा के मर जाई, तू समझ काहे जा। खइबे रे? तू जहर मार काहे खइबे? तू जहर मार खा लेबे तब त हमर एथी रोजी रोटी बंद हो जाई। ये प्यार करे के हमरा के सजा दे तारा। हम साजा नहीं देत, बुझाइल? जितना हल जल्दी हो सके डालू। क्यों ना रे? हैं? हमरा के जोर ले कौना ले के प्यार दे कइले दी। हैं? हां तनी हम तो काहे राती खाऊ उठ उठ बैठा तड़े बतियावा तनु बाड़े। बुला अपना बाप भाई के बुला गावे। जी ना जी सुनी, पहले बात सुनी, बुला हमरा गोड़ ये गुलाम सुने खाती बानी। एकदम जिंदगी के धोखा हमारा दे तोड़े कर मुझे। देलस। आधा आधा रात का उठ उठ के पूछा तनी त पानी पिए जाता नहीं घबराइल रह तड़े। पहले एगो बात बताई, जो गलती हो गइल बा ओकरा के पश्चाताप न करे के बा, बताई रे। पछताप कर तड़े बतियावा तड़े अभी तक ले पछताप कर तड़े तू। नहीं की बतिया लेकिन अभी हम आखिले देखा तनी कहत तड़े कि ना। कसम खा के कहत रही ना कि शादी से पहले हम इनका से प्यार करत रही, बतियावत रही, लेकिन ना सोचनी नीच हमर 2-3 गो फोटो रखले बा, कैसन फोटो रे? मिले गई रही तो। तोरा जी सब लड़की ले हम कैसे शादी कर लेली रे? नीच लड़की ले हता ना। हमरा के नहीं के बुझत जी कि हम अब क्या करी, कहता कि फोटो डाल देम फेसबुक पर। तो ते फोन कर तड़े बतियावा तड़े तब न कहता। नहीं किस करत? हमरा से पैसा मांगता जी, काहे खाती? चुप रहेगा ती। अब हमें मन तेना फोन करता कि करके मर सुना जाई दे। ना जी, हमरा और कसम खा के कहता नहीं, हमरा के बहुत टॉर्चर करता उ। कहाँ के ह? हमरा गांव में के ते हमरा ले पहले बतैले है। हम सोचत रहेंगे रौरा हमरा के काहे न छोड़ कौन दे। खाती काहे खाती होला? दुख सुख कब हम कब आटम तोरा? हमरा के माफ कर दे। हम शादी से पहले जवन गलती भइल बा कइले बानी, शादी के बाद न पहले हमरा के बहुते परेशान करता, कहता कि जो भी मन तबे पैसा लिए तो डिलीट कर दी सब। जो भी मन कहता ना जी, ऐसा 10 बार हमरा से वादा कइले बा कि 10,000 दो डिलीट कर देम, 5,000 दो पैसा डिलीट देले बड़े। तोरा के पैसा रख के दे रहे बाकी ना सब दे देले बड़े। बढ़िया कइले बड़े। हम अपना गांव में तू ओकरा कौन का के चाहता बताओ पहले। उना डिलीट कैसे करे, तू होई? ओकर मोबाइल चाहिए, उ डिलीट ना करे, ओकर मोबाइल के उतारी हमरा चाहिए। जानली होई ओकर मोबाइल के खत्म कर बोले दे। बता जाई। हां अगर पैसा देवे के बुलाइम ना तो उ आ जाई। ठीक बा बुलाओ करा के। बुलाओ करा के हम समझावो तनी। अब बताइए मत कि हम लेकिन जाना तनी कुल। फिर कहां से ओकरा के पैसा दे? अब की बार देम नो तोरा वो टेंशन का बात है। अब की बार हम ओकर इलाज करम। हद क देले बाजी, अब की बार तो 50,000 रुपया मांगले बा। अच्छा ठीक बा कहनु कि हम ऊपर एथु बेच देले बानी मोबाइल आ पैसा ले के रखले रहल हमन धरे खातिर। उहे रखले बानी और पैसा लेके जा। बुलाओ बताइए मत कि हम जान गेल बानी। फोन कर अभी ओकरा के। हेलो हेलो का कहत बे? हाय डलाई कि ना डलाई? कह कि आउ। हाय सुनी ना, का हो? कहनी है कि यही जे आई ना डला दे दे तनी, कैसे बा? तो तोरा इहे बतिया हमरा कहेला ना पहिला ही? तू गइल बड़न हितई में 2 दिन खातिर कोई नहीं के घरे। हाय लेकिन हमरा तो कह हेलो। मारब तोरा कह। हेलो कहनी हनु हां कि हिताई में उहा के गोइल बानी, हमारा हस्बैंड तो एजे आवा ना, एजे से लेके चल जा पैसा बा। अरे तो हम कहत ना रही तो तोरा फिर कैसो बात हो कहू हम आवत वही जे दिए हमरा के, हम कोनो बहाना क के आइम न। आ जब हइए नहीं खन तब तौर बढ़िया बमाइए जाई। कह कि आजे आओ 2 घंटा में आ जाना तो आयु जी। आज आवा ना तो उनकर कोनो ठीक नहीं है। हां रे हमरो काजे बा, आवत तनी रख रख फोन रख। मन ठीक देहिया कोई सुन तो सुनो त जी। अब टेंशन का ले ले बड़े छोड़ दे हमरा के बता दे ले हम ओकर इलाज कर दे तनी। अब कोई ले बताइए मत घरे ठीक बा? चल तू टेंशन मत। कहां से देव जी? हम देम की का करम ओकर टेंशन का ले ले बड़ू अब तू? ओकर उपाय करत में मानी हम। पैसा न ली। हां तो पैसा दियाई आवे दो। पैसो लेके का जने उ डिलीट काहे करी ना कि ना? डिलीट करी हम बानी नु ना डिलीट कर तो करू उपाय बा। पहले आवे तो 10 आयु करा के
आवे तो देखो तनी कौन आता ना ब्लैकमेल कहता। चलो चलो टेंशन ना लिहल जाला, खेती बात के लेके टेंशन लेबे बा। हमरा के जंगल में काहे के रोकवैला हो जा, घरे बोला के कहतू ना ओहिजे रह, ई कौन बात हो है? आवो तनी घरे सास गोतनी बाड़ी जा। सास गोतनी बाई जा, सास गोतनी ओहर ना रह जा, हो गेलै जे सास गोतनी कहां बाड़ो? बानी वही जे घरवा का पीछावा जंगलवा जौन बाटे के दूगो फेंगावा दो चिलबिलावा के पेड़ा भी पका। हैं? अरे उहे तू ही हवा का करियन रंग के पहन ले बाड़ो। हां करियर का उजर का मत कर, जल्दी आबो है जा। ठीक बा रखो। ठीक बा आबो। हम ना जाई। हां ना देरी क देल। जो घबराओ मत, अंबानी नु चल, हम तो ऊपर उपाय कर नु। कह दे बतिए रोज समझ जो बात हमारा। पैसा लेके आइल बानी, चल ना हम बतावत न बानी कैसे दिया। तू जो का बैठल बा पोल खोल देब तू, हम जानत नहीं। हम आवत नहीं कहिए कि पैसा ले ले बानी हम। क्या कोने कहां चल? फिर देरी कइले बिया जो हमारा कुछ बुझाते नहीं। जो हम है जे फेणा भर लुकाई बानी, जो लुका के देखो केली जो फोनवा करम बस गरिया दे, बस मिजाज ठंडा हो जाए। ये मत अंबानी नु जो कुछु करम चिल्लाइए मत। का करू वो? जो पैसा दे जो दो चार बाजियो करे तो कोनो बात नहीं छे। हाथा ना देरी हो जाला हैं? दे पैसा पैसा बा। हां छोड़ी घरे कह के है जे जंगलवा में ठीक लागत है हैं? बढ़िया लागत नु, बढ़िया लागत है। सास गोतनी घरे बाड़ी जा। तो सास उतनी उहर ना बुझाइल तो सास उतनी रहियन घरवा के ना रहियन, बहाना ना मिलल। जब घरवा बोलैल हनी तो ओकर कह देला त तनी कुछ जाइन जाने दुकान पर हई ले ले जा, हौ ले ले जा। हमर वीडियो डिलीट कर। वीडियो माने वीडियो का मंची करत है में पैसा कहां है? ले बड़ा द ए रुको, द पहले वीडियो ई डिलीट का कर। करता है? ई का करता है? हम कहत नहीं नु कि वीडियो डिलीट कर, हम पैसा दे तो। हां ई का है? पैसा पहले पैसा पैसा दो पैसा। हम दे पैसा पहले। अरे पैसा बा दे, मोबाइलवा हम कहत नहीं कि वीडियो फोटो डिलीट कर। हम कह देम नु, कहते नु हम कह देम। पैसा दे पहले, पैसा दे पहले द। पैसा दे ना पहले। दो ना दे ना, तब दे। छोड़ मोबाइल छोड़। पहले दे। हाय छोड़ मोबाइल, छोड़ू। जी हो दादा आया माई क्या करत हो बाबूआ? ओए नहीं आया गामला आया बेटा हुआ। अरे बाप रे बाप, अरे बारी हटाबू दाब देबे चिल्लत नहीं कुछ। ए चाची जी रे गामला ओए माई लइका के ओरे जान ले लियो रे दादा। आया बेटा हुआ हम ना तू हाथ ना लगा तारो के दाब दे, जो चुप रह। हो दादा ए चाची जी अरे बापू बाप आई हो तोरा के घर के बेटा बाबा ये मैया जान ली और ये दादा कर भइलो चाची नहीं तो जो हो आई हो दादा अरे दादा बेटा को मुआ दरा ने दादा को नेटी चपके चुप रह बाबू कि अभी दाद दूं तोहरो के। घर के बेटा हो चुप रह। का भाई बा काहे अरे बाबा मम्मी जी कुछ ना आई हो दादा का भइल रे मोबाइल काहे करके का कइले? एक राशि का घर के बा ये दादा एक राशि खई बड़ा हो बाबूआ पहिले ब्लैकमेल करत रहला एकरा के। ई है हो रहबू चुप रहबू कि तोहरो के दाबी हम। आया माई त मुंह गइल हो कर चुप ना रहे ना सुन। चुप रहना तो तोहरो के दाब देम। तू ही हमरा के धर तरे अरे बाप रे बाप रे न के करके कनो हटाओ ले जाके फेकल जाऊ रे धर जंगल में ले चल जा टांग मार हो टांग ई का कइले बानी जा भइल अरे के हरे चुप रहबू चिल्लाइबू तू। चुप रह। पूरा गांव के जनल जरूर बाद में नहीं कुछ पूछ सकेलू। इस समय हम ना फंस मेरा पतो के यार भतार हवा की मुआ ई वाला ना रौरा के चुप रहबू कि ना? का चुप रह चुप रह। ना मानबू ना धर तरे ई का तू करते हो खेलवाड़ी हला करे दे। धर तरे फिर मोबाइल लिया के फोड़ दी अच्छा फोड़ दम हम। धर ओय बतावा हो धर से गोड़वा धर से आय